एकतरफा ନ୍ୟାୟ ଚଳିବ ନାହିଁ, ଏକତରଫା ନ୍ୟାୟ ଚଳିବ ନାହିଁ। ଚାଷିଆ ଦୁକାନ ମାନ ଭାଇ ଭାଇ, ଚାଷିଆ ଦୁକାନଦାର ମାନ ଭାଇ ଭାଇ। सुंदरगढ़ जिला नुआगांव ब्लॉक केर पंचायत मार्केट केर समस्या लेके सब दुकान वाला मिल के गोटेक मीटिंग कर रहे। एक हफ्ता पहले सब दुकान वाला आए के बिरमित्रापुर तहसीलदार से भेंट कर के मीटिंग रख रहे। ई मीटिंग में दुकान वाला मन कोनो डिसीजन पावे के नहीं पारले। दुकानी मन चिंता में बैठ हैं। नुआगांव पंचायत के सरपंच अपन जिद में अड़ा लहे जे हियाँ के सब दुकान के तोड़ के मैदान बनाए के विचार में बैठे। मार्केट के दुकान वाला मन समर्थन करत हैं, लेकिन हमार ले पहले सुविधा कर दो। दुकान वाला मन सरकार के भी अनुरोध करत हैं जे उमन कहे के मुताबिक 185 दुकान के परिवार यह दुकान ऊपरे निर्भर करे ना। यदि दुकान तोड़ दिले इमनक जीविका बंद हो जाई। सेकर लगिन इमनक ऊपरे सरकार ध्यान देते होले सुविधा होता और सरकार के धन्यवाद देता है। ग्राम नुआगा, ग्राम पंचायत नुआगा। सर, देखा यहाँ जे सब दुकान वाला मन इकट्ठा हुई, का विषय लेके यहाँ? यहाँ इकट्ठा सब होए कर कारण है के जे हमारे नवागांव सरपंच माइकल मिंज जब से सरपंच हुई है, तब से हमके ये नवागांव मार्केट के तोड़े कर चक्कर में सब आदमी के हैरान करके छोड़ देते हैं और ओके जितना बुझाले भी बुझेल नहीं। ओकर कहे का है जे मैं मार्केट के तोड़ दमू और मैं जोड़मू नहीं, लेकिन जौन मेरा वोट रहे सेखन तो बोलालक सबके और सबके सामने कहलक जे मैं बाजार के पूरा एकदम चकाई दमू और जे भी टूटी फूटी और जौन भी दुकान करमू, सबके जे मन रहमे आगे उमन के मिली, ओकर बाद पाछे जौन मन आवे से मन के देखल जाई। और एखन उ जिनिस के उल्टा कहत है और रोड सामने में आदमी मन बैठे नु, तो मैं जौन बेरा 97 से 2002 रहो सरपंच, से एखन भी बैठत रहे, ओकर आगे सरपंच रहे ओहो बेरा बैठत रहे, एखन भी बैठत हैं। लेकिन हमें जौन बेरा सरपंच रहे से बेरा तो बाजार को ऑक्शन होत रहे और ऑक्शन हुई है और एखन करी जीतक कर बाद संग संग ऑक्शन के बंद कर देलक। ऑक्शन तो बंद होलक ठीक है, लेकिन तो कलेक्शन काहे करत है? कलेक्शन भी करत है और यहाँ से 3 किलोमीटर दूर माने गोलदारू में छगरी बाजार लागेल, वहाँ रीतिमत में माने चिठा दे के माने चिठा काटत है, कलेक्शन तो होत है, तो ये सब पैसा कहाँ जात है? यदि एगो नवगांव ग्राम पंचायत कर उन्नति लगी एगो सोचत है, तो जे मन हमर बाजार में जे मन दुकान के रहे भाई मन के बुलाए के बैठाए के समझाए के कहता कि नहीं ठीक है, हमें तोड़ब line by line बना के तोहरे के देव हल एगो शोभा देतक। हमें एगो तोड़त से सके, लेकिन हमें दुख न के हमें पूरा स्वागत करत थी जे अच्छा काम करत है, लेकिन देख के खो जगह के नहीं देमू, जे जहाँ भागत है भागा, हमके कोई मतलब न खेने। अच्छा, देखा ई लेके तो तोर तहसीलदार में गोटे बैठकी बैठे, ओकर में का फलाफल का निकलक? नहीं, वहाँ तहसीलदार ठन भी जाए रही, तहसीलदार भी वही लखे है। तहसीलदार कहल जे मोर तोड़े काम है के आ तोहरे मने बिहार भागा कि झारखंड भागा, मोके कोनो मतलब न खेने, मैं तोड़ दमू, मैं चाषी के भी बैठे नहीं दमू, मैं दुकानदार के भी बैठे नहीं दमू, कही के तहसीलदार कहला। नहीं, यहाँ इतना आदमी रोजगार करत है, रोजगार यहाँ कहाँ जाबे आदमी मने इतना? वह तो तोहरे बाजार डांड में बुल के देखा जे मना का है खाली बाजार में दुकान है और उमन कर एक इंची जमीन भी नहीं बहुत आदमी कर, उमन कहाँ जाबे? उमन छुआ पुता के पोसबे किसान, उमन बहुत बेघर हो जाबे ने, उमन चोरी हाड़ी कर में अच्छा लगी का? तो हमें तो सरपंच जगह के रिक्वेस्ट करत थी कि माने तो कम से कम बैठ के गोटे मीटिंग कर और मीटिंग करके सबकर एक मत होई तो तोड़ हमें के कोनो आपत्ति न खेने, लेकिन तो ये सब जबरदस्ती काम काहे करत इसने? लेकिन कोनो के बुझत न खेने और कुछ आदमी चाषी के धर के और मन के बहकाए दे जे कि मन रोड में बैठती, रोड में बैठती। अरे रोड में तो आज 20 साल से बैठत है ने, ये नवा बात है का? यह सब बात है। हमार अनुरोध है जे कोनो लखे गोटे कमिटी गठन करके तोड़ा तोड़ी होले भी हमार कोनो आपत्ति न खे, लेकिन जेकर जोन जगह में तोड़ी जितना जगह टूटी वह जगह के दूसरा जगह दियल जाओ और line by line बना के घर बना के सबकर जीने खाने कर उपाय लगिन करल जाओ। ठीक। अच्छा, देखा यहाँ तोरे का असुविधा होलक, यहाँ दुकान कर का चलत है झमेला नुआगांव कर? दुकान कर झमेला तो मने का कहूँ, एखन ई सरपंच आए है से एखन से झमेला चलत है, लेकिन हमर तो माने आज से नहीं, जब से जन्म हो रही से एखन से ऊपर से पहले से हमार बाप दादा मन हमार दुकान मन के कर के चलाए रहे और उकर पीछे हमें आए और आवल कर बाद में मैं इलेक्ट्रिक नहीं ले रहा हूँ, मैं दूसरा से इलेक्ट्रिक ले रहा हूँ। इलेक्ट्रिक लेल कर बाद में उके जब ई गोटन आलक सेखन मैं उके कहलो कि नहीं एक ठो लिख के दे, मैं इलेक्ट्रिक लागिन माने। इथी अप्लाई करमु कह के। तो ई गोटन मोके कहलक कि नहीं मैं तोड़े के खोजत हूँ तो जोड़े के खोजत हिस मोके कही है। आ प्लस उकर बाद में मैं जौन ई विश्वकर्मा योजना कर जौन निकल है उके भी मैं उके 3 बार फेस करलो, तीनों बार मोके कहलक कि नहीं उगटन मैं बोलामू, लेकिन एखन तक ले नहीं बोला है। अच्छा एखन तक दुकान उकान मन तोड़त है उकर का कैसन का यहाँ तोहर चलाते यहाँ और डिमांड को का है यहाँ कर? दुकान तोड़ो हमें के कोई अथी न है, आपत्ति न है, लेकिन रहलक सवाल इतने कुन हमें के जगह स्थायी कोई जगह भी दो और बनाए दो और बताए दो तब जाके हमें मन हटा पी और उकर बाद बनाए के दो कन्फर्म करा कि हम बनाब। नहीं तोरा देखा यहाँ तो तहसीलदार फिर जा रहा तोहरे सब बिरमित्रापुर जा रहा है। तहसीलदार तो उल्टा कहेला, तहसीलदार का कहता रहा हम तो वो तो कहेल कि नहीं पहले तोड़ेंगे उसके बाद बजट को देखेंगे। तो यहाँ कितना दुकान है, कितना परिवार ये दुकान में यहाँ है चीज तो जब तोड़बे उकर बाद बजट के तो देखबे, पहले बजट के देखा उकर बाद तो तोड़बे तब नहीं हमें भी जानब कि नहीं हाँ भाई इतना बजट आहे इतना हम के अथी प्रोग्रेस करी उगो कह के। ये कितना दुकान यहाँ है? 160 की 65 है सन। तो वो तोहरे तकलीफ के नहीं कहला ही इतना परिवार यहाँ सब चीज तकलीफ बताला है, सब चीज बताला है, वो सुइन है भी और जाइन है भी, अरे लेकिन जबरदस्ती काम होते ही वो। नाम है के बिहारी से थी नौगाँव कर अस्थायी परजा है मोर नयागाँव मार्केट ऊपरे मोर दुकान है 40-45 साल। अरे देखा यहाँ जे दुकान उकान तोड़ा तोड़ी चलत का एगो का समस्या का होके ठीक बतावा। दुकान तोड़ा तोड़ी जन समस्या चलत है तो हमार नौगाँव कर माइकल मिंज सरपंच जब से आ है तब से प्रतिश्रुति दे रहे कि मैं मार्केट के तोड़मू, मार्केट कम्प्लेक्स बनाई के देमू, जितना लेडीज मनक मुते के लिए जगह बनाई देमू और चासी मनक बैठक ले भी जगह बनाई देमू, बस स्टैंड भी बनाई देमू, टेम्पो स्टैंड भी बनाई देमू कही रहे और नयागाँव का पूरा डेवलप करमू कही रहे। एखन गोटे बात कहूँ यहाँ का एखन चासी मन कर बैठक कर समस्या है कि का है? मुके का समस्या कहले जोन पहले बैठत रहे उसने बैठत है, समस्या देखबे हल कोनो ना के रोड में तो सबे जगह चासी तो कम्प्लेक्स यहाँ का दरकार रही हम? कम्प्लेक्स कर तो हिने हुने घर आए से हिसाब से दरकार आहे, लेकिन तो उसन बनाई तब नहीं। हमर जन हमर मन जितना 160-65 दुकानी आई उतना दुकान कर कोनो जगह सरकारी जगह में थाईथान कर दो और मार्केट के तोड़ के कम्प्लेक्स बनाओ। हमर जितना नौगाँव मार्केट कमेटी कर जितना भी दुकानदार आई सब एग्री I, हमें मन के कोई ऑब्जेक्शन भी न खे, बनाए के दो और बढ़िया से डेवलप कर अपना होगा। तो welcome करत है के? Welcome कई रही और करत ही और कई रही कई के तो जीतलक इतना यानी तो जीतक कहाँ से, लेकिन तो ऐसा काम करत है नहीं, उल्टा काम करत है, जाने बोटी मिलत है उन्हें काम करत है। मोर नाम जोगेंद्र साहू, मैं नागा वासी हूँ, मैं यहाँ रहो नागा में दुकान। अच्छा देखा है सब दुकान वाला यहाँ जे नागा में जमा हुई कर कारण का बतावा के? कारण है कि हमारी सरपंच जे बेरा खड़ालक जीतलक कहलक उ बेरा मैं मार्केट में के तोड़ दमू, मुके भोट दवा, मुके जीतवा, सब सुविधा कर दमू, कचरा फचरा कुछो रह दमू, एकदम एक लाइन से बनाई दमू मार्केट के कहलक और जीतलक। अब जीतल बात तो एखन कहते दुकान के तोड़ा और भागा यहाँ रही पारे। और मोर दादा परदादा से हमें मन यहाँ जी खाए के आवत थी और जियत थी रह दुकान दौरी करत थी और चलत थी पेट पोसत थी। और एखन तो उसने कहत है तहसीलदार भी उसने कहलक कि मैं यहाँ बाउंड्री कर दमू तोड़ के केखो बैठे दमू, ना सब्जी वाला के बैठे दमू, ना चासी के, ना दुकानदार के। ये सब बात तो पूरा अन्याय। देखा चासी कर यहाँ देखा चासी कर मेन समस्या है यहाँ देखा कोल्ड स्टोर, यहाँ कोल्ड स्टोर दरकार है, तो यहाँ सरकार नहीं देख के वो खाली मार्केट कॉम्प्लेक्स तोड़ ले का यहाँ समस्या हल हो जाएगा। चासी के बारे कहो तो कोल्ड स्टोर तो नखे यहाँ सही बात है कि इतना इतना चासी होते हैं, सबसे नाम प्रसिद्ध है हमारे नौगाँव सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट में चासी ले, लेकिन चासी पर 50 साल से यहाँ बैठते आल हैं, कोनो असुविधा नहीं होलक, जैसा रहे दुकान चलक, चासी मन भी बैठल आराम से बेचल खाल, दुकानदार भी ठीक से रहलक। लेकिन एखन ये जब से जीतलक तब से ही धांधली लगा है पूरा कि माने हिंदू प्रति के पूरा विरोध है, कई की गो ऐसा रोल करत है और कहते कि तोड़ दम जितना हिंदू के भगाए दुनिया से, यह सब चक्कर ही लगा है। लेकिन का डिमांड का है? तो एखन डिमांड हम लोग हमके ठीक है सरपंच कहत हो लागे भी हमार वीडियो है सब कलेक्टर है मन के मैं हाथ जोड़ के जुहार गिरे कहत हो कि हमार दुकान के तोड़ो एक लाइन से बनाए के दो तब जाके हमें मन सब राजी आई और हमें तोड़े के लिए भी राजी आई ने। ठीक।